سب سے بڑی خبر یہ ہے کہ کل کراچی میں زندہ لاشیں جاگ گئی. ایسی زندہ لاشیں سوٹ کیس میں بند کر کے واپس بھیج دیا جہاں سے آئے. تالا والا لگا کے بھی بھیج دیا. ایک بات مشورہ دینا چاہوں گا, ٹویٹر اور فیس بک سے باہر نکلو, ریئل ورلڈ میں آؤ. ورچوئل ورلڈ میں مت جاؤ, ریئل ورلڈ ہوتے ہیں 95,000 ووٹ. یہ ٹویٹر فیس بک نے جو دھوکہ دیا ہوا ہے ایلوژن ہے, ایلوژن. ٹویٹر فیس بک ایلوژن ہے. کل شکست ہوئی ہے ٹویٹر کی, فیس بک کی, اور کل شکست فتح ہوئی ہے عوام کی. سب چیزوں سے باہر نکلیں. ٹویٹر پہ کوئی وزیر اعظم بنا پھر رہا ہے, فیس بک پہ کوئی صدر بنا پھر رہا ہے, میرے اتنے فالوورز ہیں, وہ گالیاں چل رہی ہیں, ماں بہنیں ایک ہو رہی ہیں ٹویٹر فیس بک پر. مجھے تو پتہ نہیں کیا کیا لکھا جاتا ہے, لیکن میں بھی کبھی عوام میں آ گیا تو پتہ چل جائے گا ٹویٹر کیا ہے اور فیس بک کیا ہے. پتہ نہیں کیا کیا لکھا جاتا ہے. ان کو چیزوں کو چھوڑیں, جو حقائق ہیں, جو ریالٹیز ہیں, دکھ درد جو لوگوں کا دور کرے, جو لوگوں کے درمیان رہے, جو ان سے بار بار ملتا رہے, جس کے پاس ایکسس ہو لوگوں کا. آپ تو آئے, آ کر چلے گئے. کلفٹن کے ریسٹورنٹ میں سی فوڈ کھایا, بیف اسٹیک کھایا. آپ نے سلیم قادر انکل کا گولا کھایا جی؟ آپ نے حسین آباد کی چانپیں کھائیں, وہاں کے کھوکے سے پان لے کے کھایا, کراچی حلیم کھایا آپ نے؟ کچھ نہیں کھایا آپ نے. پیٹ خراب ہو جائے گا نا آپ کا. تو پیٹ خراب, یا تو پیٹ بچا لیں یا پھر ووٹ لے لیں. تو ووٹ لینے کے لیے صرف دستگیر کی نہاری ضروری نہیں ہوتی, بلکہ غوث الاعظم دستگیر کو ماننا بھی ضروری ہے. سبحان اللہ, کیا بات, یہ سمجھنے والی بات ہے. کیا بات. یہ میں بہت آگے تک آپ کو لے گیا ہوں جو سمجھنے والے ہیں. دستگیر میں نہاری کھا کے کچھ نہیں ہوگا. ہم اچھی بنا لیں گے نہاری, ہمارے پا کے کھا لیں, لیکن صرف نہاری کھانے سے کچھ نہیں ہوتا. جو عوام چاہتے ہیں ان کو وہ دیں, جو عوام کی چوائس ہے. یہ مسلط مت کریں اپنی چوائسز کہ یہ لے لو یہ لے لو. عوام جو چاہتے ہیں, عوام جس سے محبت کرتے ہیں, انہیں ووٹ ڈالنے دیں. سمپل بات. اور اسی کو جمہوریت کہتے ہیں. نفرت پھیلا کر کبھی بھی کچھ حاصل نہیں ہو سکتا. آپ کراچی والوں کو زندہ لاش کہیں, یہ زندہ لاشوں کا شہر نہیں ہے, یہ زندہ انسانوں کا شہر ہے. یہ پورا ملک چلاتا ہے. کبھی بھی نفرت نہیں پھیلانی چاہیے. میرے وطن کا ہر شہر میرا شہر. میں تو جس طرح زندہ انسانوں کا شہر کراچی ہے, زندہ دلوں کا شہر لاہور ہے. یہاں پہ عقیدت بھی ہے, محبت بھی. نہیں کرنی چاہیے ایسی باتیں. دیکھ لیجیے اس کا رزلٹ کیا آیا. جو پرانے تھے وہ بھی نہیں ملے. پرانوں پہ بڑا تھا نا, اتنے تھے. اور مجھے کوئی کہنے لگا, وہ کہہ رہے تھے کہ ہم نے کراچی کو خوف سے آزاد کیا. میں نے کہا بالکل صحیح کہہ رہے تھے. خوف سے کراچی آزاد ہو گیا. جو پہلے پڑھے تھے وہ بھی نہیں پڑھے. کوئی کراچی والے خوف زدہ نہیں ہے. کراچی والے سب جانتے ہیں کیسے انہیں رہنا ہے, کس طرح سے رہنا ہے. اور انسان کو ہمیشہ پاکستانی بن کے فیصلہ کرنا چاہیے. یہ کراچی والا, لاہور والا, پشاور والا, کوئٹہ والا, عامر لیاقت کو دیکھیں نام لگا ہوتا ہے پاکستان والا. میں ہوں پاکستان. ملک کی بات کریں. یہ چھوٹی چھوٹی باتیں, ان سے باہر نکلیں اور ایکسیپٹ کریں, اور لڑنے جھگڑنے. اور مجھے ٹویٹر پہ آج سے گالیاں مت دیجیے. بہت لوگ ہیں, مجھے پتا ہے ابھی شروع ہو جاؤ گے. ان کی ٹویٹر پہ دہشت گردی ہے. ان کا پورا ایک گروپ ہے. مجھے نہیں پتا کہ یہ اپنی مخالف جماعت کو کون سی دہشت گرد جماعت کہتے ہیں, بٹ یہ کنفرم ہے یہ لوگ ٹویٹر کے پکے دہشت گرد ہیں. ٹویٹر فیس بک پر ایسی ابھی دہشت گردی شروع ہوگی. میری امی کو گالیاں دیں گے ابھی, آپ یہ دیکھیے گا یہ کیا کریں. یہ مہذب لوگ سب سے پہلے میری امی کو دیتے ہیں گالیاں, پھر میرے والد کو دیں گے, پھر مجھے دیں گے, اور گندی گندی گالیاں دیں گے.
पता नहीं क्या क्या लिखेंगे, और सब मुहज्जिब, कोई आईटी स्पेशलिस्ट है, कोई किसी यूनिवर्सिटी के अंदर पढ़ रहा है, ये मुहज्जिब अभी शनासाई कराएंगे अपने खानदानों की थोड़ी देर बाद, क्योंकि ये लोग यही करते हैं। तो आपको मैं दिखाना चाहता हूं कि हमने कुछ दिन पहले अपने खौफजदा आदमी के साथ क्या गुफ्तगू की। कराची में सबसे ज्यादा खौफजदा ये आदमी है। तो आपको दिखाते हैं जरा कि हमने बहुत पहले क्या कह दिया था। 20 तारीख को भी बात हुई है, 20 को ही थी गालिबन बात, 20 को हुई और 23 को हुई है। 20 को जरा सुनाते हैं आपको कि 20 अप्रैल को हमने क्या कहा। मुझे वैसे ये बताएं, आजकल हालात 23 अप्रैल को कराची में इंतखाब है जी, NA 246। जी जी इसमें तो कोई शक ही नहीं है कि वो इंतखाब MKM जीतेगी, ये तो पता है सब, ठीक है। जी जी। अब ये बताएं आप कि हालात कैसे रहे। हालात कराची का जो बुर्ज है वो बुर्ज अकरब है, उसके हवाले से उस दिन जो है जो कमर है वो 8वें घर में गुजर रहा है, तो हालात कुछ अच्छे नज़र नहीं आते, मसले मसाइल हो सकते हैं, तो लोगों को एहतियात उस दिन बरतनी जी एहतियात करनी चाहिए। जीतेगा कौन? सर ये बताना बहुत मुश्किल है, हम तो बता सकते हैं पतंग जीतेगी, आप बताएं। इल्म नजूम की रोशनी में मैं इल्म नजूम क्या, आप सही से यार, आप एक NA 246 उसमें भी सोचना कि कौन जीतेगा। देखिए मैं तो एस्ट्रोलॉजर हूँ, तो अच्छा तो एस्ट्रोलॉजी बताए ना, बताए, अभी बताना पड़ेगा। देखिए ये मेरे पास अभी दोनों के जायचे नहीं नहीं हैं, दोनों के जायचे देख के। अच्छा, एक मिनट रुक जाए यार, आप लोग सब मेरा साथ देंगे यार। यार काशिफ भाई आपने मेरा साथ देना, छीबा साहब आपने भी। इनके पास ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान का जायचा था? जी बिल्कुल था। जब पूछा कद्दू जायजा था आपके पास? नहीं, मैंने पूछा, इन्होंने फौरन था ऑस्ट्रेलिया, ये वो, उसका तो कुछ नहीं होता इनके पास, फौरन बता देते हैं। नहीं, NA 246 के ये नताइज बता दे, मैं क्यों घबरा। लेकिन डॉक्टर साहब NA 246 का जायचा बता देते हैं इनको, लियाकताबाद, करीमाबाद, जायचा लियाकताबाद, करीमाबाद, हुसैनाबाद, अजीजाबाद, हुसैनाबाद बता दिया, हुसैनाबाद, ये सब हैं। अब बताओ, ये दोनों जो FC एरिया भी है, अलाजम भी है, अलाजम, FC एरिया, वाटर पंप, बताओ। ये दोनों आयशा मंजिल, दोनों आयशा मंजिल, भाईजान चौक, चोली। अब बताओ, ये दोनों बताओ दोनों नुमाइंदों के जायचे देख के मुक्का चौक, बताओ। आप बताएं, आप बताएं। नहीं बताया नहीं, ये नुमाइंदा दोनों नुमाइंदों के जायचे हैं, उनको देखिए किसका दशा अच्छी चल रही है, पीरियड अच्छा चल रहा है, उसके हिसाब से शिबा साहब आप कुछ बोले, आपकी आज आपकी खामोशी जो चुप रहेगी जबान लहू पुकारेगा आपकी। डॉक्टर साहब, लेकिन अली मोहम्मद साहब जो है वो थोड़े से डर रहे हैं, जबकि हक और सच बात कहनी है, अल्लाह से नहीं है, डरने की बात ही नहीं है, जी हाँ, सीधी सी बात है। तो इसमें कि जो वो गढ़ है, जी, जी, वो सीट है, वो सिवाय MKM के कोई जीत ही नहीं सकता, उसमें डरने की बात ही नहीं। डॉक्टर खुलकर आदमी बात करे। इसमें जो ज़मीनी हकाइक है, ज़मीनी हकाइक के तहत जो है वो सीट MQM ही विन जी, करेगी। जो हकायक हैं वो इंसान को बयान करने चाहिए। पूरा एक, आप भी इस कराची में पले बड़े हैं तो ये आपको मालूम होना चाहिए, ये वैसी सीट है जैसे गढ़ी खुदा बख्श है, ये वैसी सीट है जैसे जो लाहौर में है ग्वाल मंडी, ये वैसी सीट है जो उनकी मियाँ वाली है। ये घर है 494/8, वहां से कोई और नहीं जीत सकता, ये सबको पता होना चाहिए। एक सीधी सी बात, एक बड़ी सिंपल सी बात है, इसमें कोई मैं कोई यकतरफा बात, मेरा तो ताल्लुक भी नहीं है, मैं ना उस पार्टी से ताल्लुक है ना मेरा सियासत से, बट जो रियलिटी है वो रियलिटी है। जमीनी हकायक बिल्कुल बहुत अच्छा हो रहा है कि इंतखाबी सरगर्मियां हैं, गहमा गहमी है, सब अपने जलसे कर रहे हैं, सबको आज़ादी है, सब उन इलाकों में पहुंचकर तकरीरें कर रहे हैं, हमें सब कुछ अच्छा सुनने को मिल रहा है, अच्छी बात है। लेकिन लियाकताबाद फ्लाईओवर के जलसे ने बता दिया है कि वहां से सीट पहुंच। और कल क्या बात हुई थी, यानी कल जब इलेक्शन था तो सुबह हम क्या बात कर रहे थे ये भी आपको बतला देते हैं, जरा दिखाइए कल का क्लिप। बिलखुसूस कराची के एक हलके के लिए बड़ी अहम सुबह है, क्योंकि वहां पोलिंग स्टार्ट होनी थी 8 बजे से, लेकिन 8:32 पर पोलिंग सही मानों में स्टार्ट हुई है, क्योंकि पोलिंग एजेंट्स नहीं पहुंचे थे। लेकिन अब बाकायदा पोलिंग का आगाज़ हो गया है और शाम 5 बजे तक 12 उम्मीदवारों में से कौन जीता ये रिजल्ट सामने आ जाएंगे। गो के मुकाबला 3 उम्मीदवारों में है और सभी जानते हैं कि वो 3 उम्मीदवार कौन से हैं। अली मोहम्मद साहब, आज का दिन
NA-246 के लिए कैसा रहेगा? पहला तो इसका जवाब दें आप। इंशाल्लाह बेहतर रहेगा सूरत हाल। वैसे तो ओवरऑल सितारों के हिसाब से तो सही नहीं है, कराची की अमन की सूरत हाल की वजह से बात कर रहा हूँ। लेकिन क्योंकि अमूमन ये होता है कि 1:30-2 बजे के बाद जी नाखुशगवार सूरत हाल पैदा होती जी, लेकिन ये कि NA-46 में माशाल्लाह जो भी जीतेंगे, और जो जीतेंगे सबको पता है कौन जीतेंगे, और अच्छी तरह से जीतेंगे, भरपूर तरीके से है। जीतेंगे। तो क्यों नाम लेना, MKM जीतेगी और जी क्या है? बिल्कुल। बताएं आप, उसमें क्या परेशान होने की क्या बात है? मतलब आप तो कोई सपोर्टर तो नहीं ना, आप तो हकायक बयान कर रहे हैं। डरते क्यों फिर आप? हम तो हकायक बयान करते हैं जो ग्राउंड रियलिटी है। जी बिल्कुल। ग्राउंड रियलिटी ये कि MKM जीतेगी। जी बिल्कुल ये बिल्कुल। ग्राउंड रियलिटी, तो इसमें घबरा क्यों रहे आप बताते हैं? नहीं, मैं घबरा नहीं रहा, मैं वैसे बात कर रहा हूँ कि घबराना आपको चाहिए था, कहते हुए MKM नहीं जीतेगी। जीतती है कि, तो आप उसमें क्यों घबरा रहे हैं? नहीं, मैं नहीं घबरा रहा बिल्कुल। मुकम्मल घबराएगा। तो मैं कोई नजूमी नहीं हूँ, पेशगोई नहीं करता, लेकिन कहता हूँ वही बात, समझता हूँ जिसे हक। ने अबला मस्जिद हूँ ना तहजीब का फर्जंद, अपने भी खफा मुझसे हैं बेगाने भी नाखुश, मैं जहर हलाहल को कभी कह ना सका कंद। जो हकीकत है वो बयान करता हूँ आपके सामने, जो रियलिटी है। और बाज़ लोगों को ये पसंद नहीं आएगी हकीकत, लेकिन हकीकत हकीकत होती है, आपको पसंद आए या ना आए। मेरा थोबड़ा आपको अच्छा नहीं लगता, ना लगे, बट मैं टीवी पर हूँ और प्रोग्राम कर रहा हूँ, थोबड़ा देखना पड़ेगा।